मोर एते बड़ को मुंह खोलिला क क कोन कहबा जाउछु आ हेडी सरपंच आ गया ए पदन जा सब कहता है ना हरिया मोर जा सब कहला ए सब ठीक कथा आमे ताका पुकुर माछ धरिछु आ आमे नेकी बिकुथुलु किंतु आमे चोरी करिनु माछ इरे खेचड़ दळ ए चोरी करिना कोन कहउछ ए तुम निजे कहलु माछ धरि के तू बिकुथुलु बोली पुनी चोरी कोन करिनु आज्ञा हो सरपंच आज्ञा आमे माछ चोरी करिनु ए हरिया मोर जेतबे जाइଥିଲା सहरକୁ ସେତେବେଳେ ତାଙ୍କ ସ୍ତ୍ରୀ ଆମକୁ ଡାକିକି ନିଜେ କହିଲେ ତମେ ମାନେ ମାଛ ଧରିକି ନେଇକି ବଜାରରେ ବିକ ବୋଲି ଇଏ କଣ ଆରେ ମୋ ମାଇକିନା କଣ ପାଗଳ ମୋ ମାଇକିନା କହିବା ଆମ ପୁକୁରୁ ତମ ମାନେ ମାଛ ଧରିକି ନେଇ ଯାଅ ଆଇ ଆଇ ସବୁ ଫାଲତୁ କଥା ହରିଆ ମୋର୍ ଏ କିଛି ଫାଲତୁ କଥା ନୁହେଁ ଏ ସବୁ ସତ କଥା ଟିକେର ମୁଁ ତ ପାଉ ଆସିବ ହେଟି ହରିଆ ମୋର୍ ମୁଁ କଣ କହୁଥିଲି କି ବେଶୀ ବେଶୀ ଝାମେଲା କରନା ତା ଚାଲ ତାଲା ଆମେ ଘରେ କଥା ହବା ଘରେ କଣ ଯା କଥା ଏଇଠି କଥା ହବା ସମସ୍ତେ ସାମନେ କଥା ହବା हेटी हरिया मोटा तुमको भलर भलर कह दउची चलो घरे कथा बा हम एठी जदी सब कथा बाहर कली ना तल मार के सब पड़ेगा अरे साके भाई ये तो पुओ जन्म करछना गुंडा जन्म करछ मते मी धमकौची कोन से सरपंच आज्ञा देखन तू पंचायत रे केमिति गुंडा करछ चाची मते धमकौची किरे काटिया ये कोन होची सरपंच आज्ञा गोटे मिल दियंतु हरिया मोटा तुमको शेष थर पाई कह दउची चलो घर को घरे कथा बा न तमरे मान के तो किछि रहबनी किरे कथा मो पुकुरे तू माछ चोरी करके तू नहीं बजार बिकुछु आ तू कहू मो सम्मान जीवा की सम्मान जीवा मोरा